एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे इक मजबूत, त्रुटि रैह्त ते असरदार प्रशासनिक बवस्था लेई आम लोकें दी शमूलियत इक अहम ते अनत्रुट्ट हिस्सा ऐ। फौज नै बन्ने पारा जम्मू कश्मीर च रमानदारी गी भंग करने दी इक बड्डी कोशट गी नाकाम करी दित्ता ऐ। एलओसी थमां द'ऊं आतंकवादिएं दियां लोथां ते थेहार ते गोली बरूद बरामद, इक आतंकवादी गिरफ्तार। सलाहकार आर आर भटनागर होरें नमें बनाए गेदे सरकारी मैडिकल कालजें दे कम्मकाज, प्रगति, रफ्तार ते स्थिति दी समीक्षा कीती। रोमांचकारी सैलसफा दे क्षेत्र च घट्ट मशहूर सैलानी थाहरें गी बढ़ावा देने लेई जम्मू कश्मीर गी आउटलुक ट्रैवलर्स अवार्ड दित्ता गेआ ऐ। ते राजेश्वर सिंह राजू ते डाक्टर अंशु शर्मा होरें गी डोगरी भाशा च साहित्य अकादमी दे बिलतरतीब बाल साहित्य ते युवा पुरस्कार लेई चुनेआ गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे मजबूत, त्रुटियें शा रैह्त ते असरदार प्रशासनिक बवस्था लेई लोकें दी शमूलियत इक बड़ा गै अहम ते अनत्रुट्ट हिस्सा ऐ। कल सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च एलजीज़ मुलाकात, जेह्दे च लोक सिद्दे मनोज सिन्हा हुंदे कन्नै अपने मुद्दें बारै गल्ल करदे न, दरान जेके आईग्राम्स दे आवेदकें कन्नै गल्लबात करदे होई उनें एह् गल्ल आखी। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर च नशाखोरी ते नशीले पदार्थें दा धंधा करने आह्लें खलाफ नतीजाकुन लड़ाई च सरकार गी लोड़चदा सैह्योग देन, तां जे अस सब्बै मिलियै इक साफ सुथरे, नशे कोला मुक्त ते खुशहाल समाज दा निर्माण करी सकचै। इस मौके मनोज सिन्हा होरें आखेआ जे एलजीज़ मुलाकात कार्यक्रम दरान हासल दिक्कतें शकैतें चा मतियें सारियें दा मौके पर गै नबेड़ा कीता जा करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल नमीं दिल्ली च सुर्गवासी अरुण जेटली हुंदी ताली गेदी लेखनियें दी इक कताब दे विमोचन आह्ले समारोह च शिरकत कीती। इस समारोह दी प्रधानता साबका उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें कीती। इस मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर होरें जेटली होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार च उनें केईं चाल्ली दे माली सुधार करदे होई देसै दे तरक्की बाद्दे च मुक्ख भूमिका अदा कीती। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर गी पूरी चाल्ली भारत कन्नै जोड़ने च बी महत्वै आह्ली भूमिका निभाई। जेटली होरें केईं बारी अपने ब्लाग राएं दफा 370 गी हटाने पर बी जोर दित्ता तां जे जम्मू कश्मीर दे लोकें गी हर चाल्ली बरोबरी हासल होई सकै। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे एह् कताब औने आह्ली पीढ़ियें दा मार्गदर्शन करदी रौह्ग। फौज नै आखेआ ऐ जे जम्मू खित्ते च रमानदारी भंग करने लेई पाकिस्तान पासेआ कीती जा'रदी भैड़ी कोशशें गी लगातार नाकाम बनाया जा'रदा ऐ ते पिछले 48 घैंटें दरान राजौरी जिले दे नौशैहरा सैक्टर च घुसपैठ दिएं द'ऊं कोशशें गी नाकाम बनाया गेआ ऐ। नौशैहरा सैक्टर दे पुखरनी आह्ले अगेत्रे इलाके च तलाशी अभियान दरान फौजै उत्थुआं द'ऊं आतंकवादिएं दियां लोथां बरामद कीतियां न। उत्थुआं इक AK-47 ruffle, दो मैगजीनां, 45 राउंद ते पाकिस्तानी करंसी दे 330 रपेऽ बी बरामद कीते गे न। एह्दे अलावा इक आतंकवादी गी गिरफ्तार बी कीता गेआ ऐ, जेह्दी पंछान तबारक हुसैन दे तौर पर होई ऐ। उसी जख्मी हालत च अस्पताल भर्थी करोआया गेदा ऐ। जिआं जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे जंदी 22 अगस्त गी कब्जा रेखा पर पाकिस्तान थमां आए दे आतंकवादिएं दी संदिग्ध नकलो हरकत दिक्खी गेई ही। मगरा उत्थै इक धमाका बी होआ हा ते एह् अंदेशा जाह्र कीता गेआ हा जे घुसपैठ करदे होई आतंकवादिएं बरूदी सुरंग पर पैर रक्खी दित्ता होग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च इक उच्ची सतह दी बैठक दी प्रधानता करदे होई सरकारी मैडिकल कालेज अनंतनाग, बारामूला, डोडा, रजौरी ते कठुआ ते कन्नै नमें मंजूर होए दे सरकारी मैडिकल कालेज उधमपुर ते हंदवाड़ा दे कम्मकाज, इंदे कम्में दी प्रगति, रफ्तार ते स्थिति दा जायजा लैता। बैठक दरान सलाहकार भटनागर होरें हर इक मैडिकल कालेज दे हर इक हिस्से, जिंदे च प्रशासनिक ब्लाक, शैक्षणिक परिसर, लैबार्टरियें, कुड़ियें ते जागतें दे होस्टलें ते होर दूए ढांचागत निर्माण दे कम्में दी तरक्की, रफ्तार ते उपलब्धियें दे बारे च बी तफसीली जानकारी हासल कीती। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे लेई उम्र दी हद्द 21 कोला 50 ब'रें दी रक्खी गेदी ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तलीमी काबलियत कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा सरबंधत भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना औना बी लाजमी ऐ। एह्दे कन्नो-कन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबल होनी लोड़चदी ऐ। कैजुअल समाचार संपादक लेई तलीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री दा होना बी जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कश प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौर पर कम्म करने दा घट्टोघट्ट 5 ब'रें दा तजुर्बा होना लोड़चदा ऐ। कैजुअल तकनीकी सहायक यानि टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होने दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा जानकार होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां जमा करोआने दी अज्ज खीरी तरीक ऐ। दरखास्तां इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu. दरखास्त दे कन्नै तलीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवारें लेई एह् फीस 355 रपेऽ, जिसलै के एससी, एसटी ते ओबीसी मेदवारें आस्तै फीस 265 रपेऽ रक्खी गेदी ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी शामल ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू दे भारती स्टेट बैंक दे खाता नंबर 10582387126 च आनलाइन बी जमा करोआई सकदे न, जेह्दा आईएफएससी कोड ऐ SBIN0000657। मती जानकारी इस नंबरै पर हासल कीती जाई सकदी ऐ। नंबर ऐ 01912546658। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर गी नमियें ते घट्ट मशहूर सैलानी थाह्रें सनें रोमांच आह्ले सैलसफा गी राश्ट्री स्तरै उप्पर बढ़ावा देने लेई सम्मान हासल होआ ऐ। नमीं दिल्ली च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान सैलसफा ते संस्कृति सरबंधी केंद्री मंत्री जी किशन रेड्डी होरें जम्मू कश्मीर दे सैलसफा सचिव सरमद हफीज होरें गी एह् अवार्ड भेंट कीता। इस मौके बोलदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे पिछले द'ऊं ब'रे जम्मू कश्मीर च सैलसफा दे लिहाज कन्नै बड़े बेहतरीन रेह् न। उनें इब्बी आखेआ जे नमीं फिल्म नीति दे तैह्त केंद्र शासित प्रदेश च फिल्में दियां शूटिंगां परतियै शुरू होआ करदियां न ते इंदे लेई उचित प्रोत्साहन बी दित्ता जा करदा ऐ। उनें ऐलान कीता जे सरकार अगले बजट इजलास दौरान राश्ट्री सैलसफा नीति आह्नने पर विचार करा करदी ऐ। प्रदेश दे सैलसफा दे लिहाज कन्नै घट्ट मशहूर गुरेज इलाके गी नमीं सैलानी थाह्र दे तौरा पर बढ़ावा देने लेई जम्मू कश्मीर दे सैलसफा मैह्कमे गी एह् अवार्ड हासल होआ ऐ। इस्सै चाल्ली प्रदेश दी गुलमर्ग थाह्र रोमांच आह्ले सैलसफा गितै बी जम्मू कश्मीर नै अवार्ड जित्तेआ ऐ। युवा लखारी राजेश्वर सिंह राजू ते डाक्टर आशु शर्मा होरें गी डोगरी भाशा च साहित्य अकादमी दे बिलतरतीब बाल साहित्य ते युवा पुरस्कार लेई चुनेआ गेआ ऐ, जिसलै जे कश्मीरी भाशा च एह् पुरस्कार कमर हमीदुल्ला ते शाइस्ता खान होरें गी दित्ते गे न। राजेश्वर सिंह राजू, जेह्ड़े इक लखारी होने दे कन्नो-कन्नी आकाशवाणी ते दूरदर्शन दे ड्रामा आर्टिस्ट, लखारी, कवि ते यूट्यूबर बी हैन। साहित्य अकैडमी अवार्ड उनेंगी उंदे बाल कहानी संग्रैह् सिक्ख मत लेई दित्ता गेआ ऐ। इस मौके आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई राजेश्वर सिंह राजू होरें आखेआ। साहित्य अकादमी दे इस पुरस्कार आस्तै में तहे दिल कन्नै आकाशवाणी जम्मू दा मता-मता धन्नवाद करना। ओह् इस आस्तै कि मेरे शुरुआती दौर च युवावाणी सर्विस ते फ्ही प्राइमरी सर्विस ने बड़ा मता प्रोत्साहन दित्ता ते इस कारण गै में फिर अगड़ा साहित्य लिखने आस्तै प्रोत्साहित होआ, इंस्पायर होआ। आकाशवाणी जम्मू दा मता-मता धन्नवाद। डाक्टर आशु शर्मा होरें गी एह् युवा पुरस्कार उंदियें लघु क्हानियें दे संग्रैह् कठपुतली लेई दित्ता गेआ ऐ। जम्मू कश्मीर थमां कल नोवेल कोरोना वायरस दे 259 नमें मामले सामने आए न। इंदे चा 21 मामले जम्मू डिवीजन थमां ते 238 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां दर्ज कीते गे न। इनें नमें मामलें गी रलाइयै प्रदेश च कोविड दे अजें तगर सामने आए दे कुल मामलें दी गिनतरी 4,76,703 होई गेई ऐ। उआं कल गै 303 कोविड कसरी ठीक बी होए न, जिंदे चा 25 जने जम्मू डिवीजन ते 278 कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। जम्मू कश्मीर दा किश्तवाड़ जिला तौले गै उत्तर भारत च बिजली दी पैदावार आह्ला इक बड्डा केंद्र बनी जाग। उत्थें तोढ़ चाढ़े जा'रदे बिजली सरबंधी प्रोजेक्टें दे मुकम्मल होने परैंत किश्तवाड़ च बिजली पैदावार दी समर्थ 6000 मैगावाट तगर पुज्जी जाग। किश्तवाड़ थमां हासल होने आह्ली बाद्धू बिजली गी ना छड़ा प्रदेश दे होरनें हिस्सें सगुआं होरनें राज्यें गी बी दित्ता जाग। ध्यानजोग ऐ जे 1000 मैगावाट आह्ली पक्कलडूल परियोजना, 624 मैगावाट आह्ली कीरू परियोजना, 540 मैगावाट क्षमता आह्ली क्वार परियोजना ते 930 मैगावाट दी समर्थ आह्ली किरथई परियोजना इक दूए दे नेड़े गै स्थित न। इंदे कश गै 850 मैगावाट दी समर्थ आह्ली रतले परियोजना बी चला करदी ऐ, जेह्दे पर केंद्र ते प्रदेश दी सरकार रलियै कम्म करा करदे न। इनें प्रोजेक्टें दे मुकम्मल होई जाने कन्नै जम्मू कश्मीर च बिजली सरबंधी जरूरतें गी खरी चाल्ली पूरा कीता जाई सकोग। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे इक मजबूत, त्रुटियें शा रैह्त ते असरदार प्रशासन बवस्था लेई आम लोकें दी शमूलियत बड़ी अहम ऐ। फौज नै बन्ने पारा जम्मू कश्मीर च रमानदारी गी भंग करने दी इक बड्डी कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। कब्जा रेखा कशा द'ऊं आतंकवादियें दियां लोथां, थेहार ते गोली बरूद बरामद, इक आतंकवादी गी गिरफ्तार बी कीता गेआ ऐ। सलाहकार आर आर भटनागर होरें नमें बनाए गेदे सरकारी मैडिकल कालजें दे कम्मकाज, प्रगति, रफ्तार ते स्थिति दा जायजा लैता ऐ। ते रोमांचकारी सैलसफा दे खेतर च घट्ट मशहूर सैलानी थाहरें गी बढ़ावा देने लेई जम्मू कश्मीर गी आउटलुक ट्रैवलर्स अवार्ड दित्ता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।